छाजी आ बदमाश है बाबर, मां तोखे घणो बर्दाश्त कयो आहे। हाणे जे अॻिते कदम खई न त सुठो न थींदो। कमदार पांजी जुबान के लगाम दे। सुनो मुझी हवस न पर मुझो प्यार है। असां त गरीब आहियूं पर बेगैरत न। हाणे वक्त जे राज़नन ऐं फिरौनन के नाए छॾिणो। कमदार ज़बान संभाले ॻाल्हाए न त जॾहिं त मुंहिंजी तोसां का दुश्मनी नाहे। सच चवंदा आहिनि त गोह खे खुटी खाए ॻोल्हे शिकारनि जा घर। मोतार साईं पेट्रोल तव्हांजो ऐं दिल्ली मुंहिंजी। तोता खान जी जागीर में सोबी बदमाशी तोड़े यकीन सोचो। जो प्यार न कया तोखे ठाहियो मौला रुगो प्यारी मुझे ला। हिन दुनिया में रुगो जिया पियो तुझे ला जो प्यार न कया। हाँ बाबर खान, घणनि ॾींहंनि खां पोइ यादि कयो अथई। मां भी ॾिसां त कीअं थी निकिरी घर मां। भई जेको भली चढ़ी था तोता खान जींदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो पंहिंजे ई ढंग सां आहे। मां सुबह जो संग पंहिंजे भाउ सालार लाइ वठण आयो। खुदा जे वास्ते मूंखे तव्हां वठी हल, मुंहिंजो त दम तो घुटिजे। इन जाल में बजाएगा मुझे मोला। तोखे शायद खबर न है त ही जिब्रान जी हद है। अॼु खां पोइ मुंहिंजो मक़सदु खान न पर तुंहिंजा दुश्मन बि आहिनि।